सब मन के जय यीशु। मोर प्यारे युवा भाई और बहन मन, जैसने है अगस्त महीना पहुंचेला, सब मन तैयारी में लग जाइला, कारण कि हमरे मन हमर धर्म प्रांत में अगस्त महीना के 15 तारीख के सब युवा मन के लगिन एक विशेष दिन ठहरा ही और वो दिन के बेस ले परब मनाए के लगिन अपन अपन पारिश में हमरे मन लंबा तैयारी मन करेला। इन साल लॉकडाउन के कारण से अपन अपन पारिश में उपवास प्रार्थना मन होवे के नहीं पड़ा थे, मगर विशेष समय एक सुंदर सोच के रख के धर्म प्रांत बटले से सब युवा मन के लगिन डायसिस के ओर से एक उपवास प्रार्थना के आयोजन किए हैं और ओकर लगिन मैं और सब मन के उपवास प्रार्थना में भाग ले लगिन हार्दिक स्वागत करना। मैं एक वचन के यही करवाए खोजना, मनवा के का लाभ यदि वो सगरो दुनिया के जीत लेवी मगर अपन जीवन के गंवाए देवी, हेराए देवी? और मनवा ईश्वर के, जे ईश्वर हमरा उनके जीवन दे हैं, वो ईश्वर के भला काहे देख पड़ेला? वचन में लिखल है, हमरा लिए सिर्फ ईश्वर अपन जीवन के, हमर जीवन के आसरा करना। हमरे मन उपवास प्रार्थना में सक्रिय रूप से भाग ले जाब, अपन जीवन के समर्पित करब, नया जीवन लाने के लगिन हमरे मन 3 दिन के, 4 दिन के हमरे मन प्रार्थना में भाग ले जाब। मैं डायसिस के आईसीवाईएम चेयरमैन विश्व स्वामी किशोर कुमार कुजूर के ओर से, डेस्को के ओर से और सब यूथ कोऑर्डिनेटर मन के ओर से, एनिमेटर्स मन के ओर से रौरे सब मन के हार्दिक स्वागत करना। रौरे मन ये 3 दिन के उपवास प्रार्थना में भाग ले जाब। हर टोक अच्छा अच्छा टॉपिक मन के ले जाल जाए, रौरे मन सब विषय वस्तु मन के सुनाव। उपदेशक मन बहुत लंबा समय लेके अपन मन के उपदेश मन के तैयारी कर हैं, रौरे मन के याद करके तैयारी कर हैं। रौरे मन सब टॉप मन के सुनाव और अपन जीवन लगिन मुक्ति और आशीष के पावाव। मैं उपदेशक मन के और रौरे सब मन के ये 3 दिन के उपवास प्रार्थना लगिन हार्दिक स्वागत करना। जय श्री। ख्रीष्ट में उपस्थित सब मोर युवा भाई और बहन मन, रौरे मन के मैं ये आध्यात्मिक यात्रा लगिन स्वागत करत हूँ। ये मोर स्वागत ना लगे, ये परमेश्वर के रौरे मन के बुलावा ही की व्यक्तिगत रूप से परमेश्वर के पास से रह के उकर वचन के सुने के लगी। विशेष तौर से जेखन हमरे मन यूथ डे मनाए जात ही, ये यूथ डे के इस साल हमरे मन कैसे बना? सब साल हमरे मन रंगारंग कार्यक्रम और विभिन्न प्रकार से उत्सव के मने सेलिब्रेशन, लेकिन इस साल ये होए के नहीं पड़ा थी। शायद परमेश्वर की इच्छा दूसरा है कि कोरोना वायरस जेकर प्रभाव इतना भारी बढ़ जाही जे हमरे मन एकजुट हुई के सम्मिलित रूप से ये यूथ डे के मनाए के नहीं पड़ा थी। ओकर लगे मैं विशेष करके रौरे मन के एक आध्यात्मिक यात्रा करे लगी मैं बुलावा देवा हूँ, जहाँ परमेश्वर बहुत गुना रौरे मन के अपन हृदय के बात के काहे खोजेना, बहुत गुना प्रकट करे खोजेना और बहुत गुना रौरे मन से वार्तालाप करे खोजेना। आई चलो, ये यूथ डे के हमरे मन तैयारी में हमरे प्रवेश करा। चलो, विनती करा। सबसे पहले परमेश्वर की अर्जी करा कि परमेश्वर हमरे मन के अनुग्रह दो, कृपा दो, जेकर से इस समय पवित्र हो, कृपा से परिपूर्ण हो, पवित्र आत्मा के शक्ति, पवित्र आत्मा के इंजोर हम जीवन के उजाला के दो, जेकर से गहराई रूप से इस समय में हमरे मन परमेश्वर से जुड़ा रहा, परमेश्वर के वचन हम जीवन में कार्य करी हुई, फल लगी और हमरे मन परमेश्वर के बेटा बेटी बने पड़ा। ओकर लेकिन सर्वप्रथम मैं रौरे मन से अर्जी करूं, चलो आप परमेश्वर ने नजर कर विश्वास और दृढ़ विश्वास से, ये परमेश्वर हमर आबा है, जे के अपन बेटा के हमर भाई लेखन दे हैं, हमर साम लिखे और जे अपने ही खुद कही हैं, तोहरे मन मोर संग का वह संग हमर प्रभु यीशु ख्रीष्ट। हमर बड़ा भाई प्रभु यीशु ख्रीष्ट, जे हमरे मन के अब परमेश्वर भी है, उकर मध्यस्थता से हमरे मन जे महान वरदान पवित्र आत्मा के दे हैं, वो वरदान के द्वारा, वो वरदान के विशेष सहायता के द्वारा हमरे विनती करा कि परमेश्वर इस समय में विशेष कृपा हमरे सो मन के दो। हे पिता हमारे जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे इस पृथ्वी पर भी पूरी होवे। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में ना डाल, प्राण को बुरे से बचा। आमीन। माता मरियम, इस समय में हमने मन के सहायता करो और हमारे हृदय, दिल, आत्मा, जीवन के इस समय प्रभु की ओर ले चल और हमारे हृदय दृष्टिकोण के हमेशा प्रभु संगे रखो। इका लगे विनती करा। प्रणाम मरिया, कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य तू स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर पापियों के लिए, अब हमारे मरने के समय। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा की बड़ाई होवे, जैसे बाद में थी, अब है, काल तक सदा रहेगी। आमीन। हमरे मान चलो विशेष करके इस समय में ध्यान कर, जो बाइबल में भिन्न भिन्न प्रकार में प्रभु हमरे मन के बुलावा देवे, हमार अपन बारे और अपन व्यक्तिगत प्रश्न के बारे, हम जीवन के बारे हमरे मन के कई ठो प्रश्न पूछे। जैसे कि हमरे मन योहन के सुसमाचार अध्याय 1 पद संख्या 38 और 39 में पढ़ीला, दुई जन चेला मन जेके ऊपर गुड़िया शुरू करे, वो मन के कहे ना, तोहरे मन का खोजा था, तोहरे मन जिंदगी में का खोजा था। यह प्रश्न हमरे मन के हुआ खोजा था। इसने ही प्रश्न हमरे मन के पूछे ना यीशु ख्रीस्त, विशेष करके योहन और याकूब जे खन कर पास से आ रही, वो मन के कहे तोहरे का खोजा था, मोय तोहरे लगे का करूं। हमरे मन पढ़ा मार्कुस के सुसमाचार अध्याय 10 पद संख्या 36 में पढ़ा, उसने ये पढ़ा मार्कुस के सुसमाचार अध्याय 10 पद संख्या 51 में पढ़ा, एक अंधा जे रहे, हे प्रभु, हे दाऊद के बेटा, रौरे मोर पे दया करू। प्रभु के बोला के कहे, पास से बोला के कहे और कहे तो का चाहिए, तो इच्छा का है कि मैं तो लगे का करूं। ठीक उसने है बहुत कोनो प्रश्न आए हमारे जीवन में, हमरे मन प्रभु की बहुत कोनो पावे खोजे आश्रय करे। तो आई जी दिन विशेष करके ये कोरोना वायरस में हमरे मन एक संगे एक मिलित रूप से उत्सव मनाने नहीं पड़ा। शायद प्रभु इस समय में हमरे मन एकांत में रह लगे, अपने अपने हृदय को प्रभु के पास लाकर और अपने जीवन के गहराई तरफ से देखे लगे। हमरे मन के इस समय में हैं और ये तैयारी के समय में हैं, जैसे कि हमरे जीवन के मूल बात मन के रूप में आधारित चिंता करा, प्रश्न पूछे पड़ा और उनके द्वारा हमरे मन आध्यात्मिक रूप से और विशेष करके जीवन के तैयारी करे पड़ा। जैसे कि हमरे मन इस जीवन में का खोजे, कहाँ जाती है, का करा थी, कौन डहार में आई, हमारे का लेकिन सबसे बड़ा के महत्वपूर्ण रहती हमारे जीवन के मंजिल का। इस सो बात मन इस गहराई रूप से सोचे लगे परमेश्वर हमरे मन के न्योता देगा। संत पौलुस अपन जीवन के सबसे बड़का महत्वपूर्ण बात के कहे, मोर लगे एक ही बात महत्वपूर्ण रखिए। फिलिप्पी मन के बाद में कहे चिट्ठी में अध्याय 3 पद 7 से 11 में कहे, एक ही चीज महत्वपूर्ण सो बेकार की वो है कि प्रभु के मैं कैसे जन्मो, उकर ज्ञान में मैं कैसे पूर्ण रूप से मिलित हूं, जन्मो और कर सके मिलित हूं, एकमात्र लक्ष्य और वो लक्ष्य लगे मैं दौड़ करत हूं। 11 पद में पढ़ा, 11-12 में पढ़ा, मोर एक पद लक्ष्य के ओके मैं कैसे पूरा कर पाऊं, दौड़ा तो ये लक्ष्य पावे लगे। 12, 13, 14 में पढ़ा और जीवन के आखिरी में हमने संत पौलुस के पवित्र तिमोथी में लिखे हैं अध्याय दूसरे तिमोथी में अध्याय 6 पद संख्या 6 में विशेष करके 7 में कहें, मोय मोय लड़ाई पूरा कर चुकी, मोर जीवन के दौड़ पूरा कर चुकी। संत पौलुस के यह दौड़ अपने खुद पूरा कर गए और लक्ष्य के पूरा कर लाए। जीवन के लड़ाई संग्राम के पूरा करना है और जीवन के लक्ष्य एखन का मोय वह मुकुट लगे तैयार जे तैयार परमेश्वर मुके देवैया है। न केवल मुके जीवन ओकर इच्छा के पूरा करन और ही डहार में ही थे आइज वह डहार ही ठीक लगे। संत पाउलुस हमरे मन के न्योता करे कि हमार जीवन के डहार में हमरे कैसे आगे बढ़ाओ। तो परमेश्वर आइज हमरे मन के वही जीवन के मकसद देवे के लिए देखे के लगे और बुलावा देवे। हमरे मन ई जीवन के डहार में कहाँ ही और उनका सोच विचार करते हुए हमरे मन ई यूथ डे लगे तैयार करा। चलो, परमेश्वर हमरे मन के खोजाई भी करे, हमरे मन के पूछाई भी करे। जैसे कि आदम के, "हे आदम, तो कहाँ इस?" आज प्रभु उसने ही हमरे मन के खोजा है। हमरे मन पढ़े हुए उत्पत्ति ग्रंथ के अध्याय 3 पद से में आदाम के कहने उसने सो मनवा के परमेश्वर खोजाई नहीं करा। तोहरे मन के रौरे सो मन के खोजाई नहीं करत है, तो कहाँ ही? ये जीवन के घड़ी में, संग्राम में आइज खटखटाए प्रभु हमार दरवाजा की, जीवन के दरवाजा, दिल के दरवाजा। हमार जीवन में जी कोनो खोजारी कराती उकर में खटखटाए और अबे खोजना और उकर अपन जीवन के मकसद, अपन जीवन के सोच विचार के प्रकट करे खोजना। वो प्रकाशन ग्रंथ अध्याय 3 पद संख्या 20 में पढ़ा। तो ई सो विचार, ई सो करते, विशेष करके कोरोना वायरस के समय में मोय रौरे मन के सोचे लगे बोला बात, कारण के रौरे मन देखी कि कोरोना वायरस हमर लगे इतना हमरे प्रभाव गिरा ही हिलाए दे है, जीवन के अस्त व्यस्त के दे। विदेश में देखा, कोनवे बटे देखा, जे धन संपत्ति से भरल है, ओकर धन संपत्ति का है? जे मोरे कुपरे है, ओकर लेकिन का सबसे बड़े महत्वपूर्ण के ई जीवन के गहराई सोच कि हमरे मन ललाई दे जीवन में बड़े पद, जैसे कि जोहान और याकूब कहे, ऐसे करो कि हमरे मन रौरे के दहने और बाएं बैठा के राइस में कौरईस में बैठे। प्रभु कह तोहर लेकिन जे ईश्वर के, ये ईश्वर के तैयार नहीं है, लेकिन तोहरे मन को प्याला पिएगा है, तोहरे मन के वो बपतिस्मा ग्रहण करेंगे। उसने वो मन के बुलावा नहीं, उसने ही हमरे मन ई कोरोना वायरस में देखे पीड़ित मन के इसने कन असहाय अवस्था में आए, तो ऊ मन लगी का वचन होए। ऐसा हमर लगी का वचन है? एकांत में सोचा। हमरे एक ग्रुप में, बहुत बेर ग्रुप में आविला, ग्रुप में हमरे मन सम्मिलित होई के उत्सव मनेला और भीड़ भाड़ से जाइला आइला, लेकिन इस समय हमारे लगे लोग लगे ना लगी। शायद परमेश्वर है कृपा देवे, हम एक बुलावा देवे, उके सुने के लगी। परमेश्वर शुरू से अपने के प्रकट करते रहे, अपन महान रहस्य के अपने के प्रकट करते हैं, ओकर महान मुक्ति के योजना की और ओकर प्यार के चीन के हमरे मन के पता था। परमेश्वर खुद वार्तालाप करें, डायलॉग करें रौरे मन से, रौरे मन से वार्तालाप करें, प्रकट करें खोजे अपन योजना के, अपन बारे, अपन महान रहस्य के बारे। शुरुए से करते हैं, सृष्टि से, शुरुए से सृष्टि के माध्यम से हमने मन के गोठिया है। ई रहस्य के का मतलब है कि प्रभु के हृदय का है कि ओकर पछे, सृष्टि के पछे पूरा इतिहास में प्रभु गोठियाते हैं। प्रभु कहते हैं, यहाँ पे मन पढ़ा इब्राहिम मन के ग्रंथ में, किताब में, अध्याय 1 पद संख्या 1 से पढ़ा, 2-3 में हुआ निकला। एक से एक अध्याय एक पद से 2-3 में लिखा कि प्रभु सृष्टि से ही नबी, भिन्न भिन्न इतिहास में भिन्न भिन्न नबी मन के द्वारा गोठिया है और एक खानो गोठिया है। प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा जे इटर्नल वर्ड रहे, अनंत शब्द रहे, ओकर द्वारा हम गोठिया है, जे शब्द सब कुछ सृष्टि कर। हमने मन योहन के सुसमाचार में पढ़ ली, जे आदि में शब्द था, शब्द ईश्वर के साथ था और शब्द ईश्वर था और उसी के द्वारा सब कुछ सृष्टि हुआ, सब कुछ बना, उसके बिना कुछ भी सृष्टि नहीं हुई। उसी शब्द जीवन था और उसी शब्द ज्योति था, सब मनुष्य के हृदय में वो चमकती थी। तो उसी प्रकार संत योहान के द्वारा प्रभु हमरे मते उस शब्द के बारे, जे शब्द पछे अध्याय के, योहान का अध्याय 1 पद संख्या 14 में उस शब्द दे धारण करें, यानी कि जे सृष्टि करना, जे शब्द के मारे, जे शब्द के द्वारा प्रभु कहलाए, ई होई जा, इंजोत होई जा, इंजोत होई गला, सृष्टि हो जा कि पृथ्वी। गछ लता हो जा कल है, सब होला ओकर शब्द मात्रा के होला शब्द। और उस शब्द जे है प्रकाश प्रभु के, और जे प्रकाशित प्रभु कते आमाई, उस शब्द हमार बीच में आलाए, देह धारण कर लाए और हमार बीच में प्रभु यीशु ख्रीस्त, ये प्रभु यीशु ख्रीस्त हमने देखते क्रूस में आए, उस शब्द ईश्वर के शब्द देख लाए, वो देह धारण कर लाए, ओकर जीवन, ओकर वचन और ओकर प्रचार के द्वारा वही शब्द के प्रकट करे। और सबसे बड़का शब्द ओकर का है? प्रभु यीशु ख्रीस्त के सबसे बड़का शब्द है कि भाई क्रूस में मरण जे है, वह शब्द हमरे कोनो नहीं कहें, लेकिन ओकर शब्द साइलेंस, जे निरवता में हमरे मन के बहुत कोनो कहे। उसने प्रभु इतिहास में मनवा मन के कहते आए, पुकारते आए, आवाज देते आए, लेकिन के सुनाते प्रभु कर वचन, के प्रभु करे यह बात मन के कहे? हमरे मन बाइबल में पढ़े दी, सो बाइबल प्रभु के ग्रंथ के, प्रभु के वचन लिखे। ये वचन प्रभु हमरे मन के यहाँ यहाँ बहुत करे तो हर दिन के काले कठोर कर तोरे काले के नहीं सुनाता, तो कान नखी की कैसे तोहर पुरखा मन नहीं सुनना, एखने तोहरे मन सुन, कम से कम एक खान मोर बात के सुना के प्रभु कहे। और यीशु ख्रीस्त तो कहा है, जेकर कान है वो सुनू। और हमरे मन पढ़ेला मरकुस के सुसमाचार में कि मत्ती के सुसमाचार में अध्याय 13 में पढ़े, पद संख्या 5 में, जेकर कान है वो सुनू। और रूपांतर के समय में कहें, यह मेरा प्रिय पुत्र है जिसके ऊपर मैं अत्यंत प्रसन्न हूं, इसकी सुनो। तो सुने के लगी अब परमेश्वर कहने, प्रभु यीशु ख्रीस्त कहें सुने के लगी, लेकिन बाइबल कहे बहुत गए मनवा नहीं सुने। मनवा काश सुन रहता, ई हमर मुक्ति के इतिहास दूसरा भइल रहता और आइज हमरे मन दूसरा रहती। एखन रौरे मन करी ई समय में प्रभु सुने के लगे रौरे मन कहा है। रौरे मन पढ़ा ईसायास नबी के ग्रंथ का अध्याय 55, पद संख्या 1 से पढ़ा 3 तक है। हे इस्राएली भाई मन सुनो, कम से कम एखान तोहर कान के ध्यान दो मोर उठे सुने। सुने के लेकिन प्रभु हमरे मन की आवाज दे देना, तो ये करुणा पुकार, ये दया के आवाज, ये प्रभु हमरे मन के न्योता दे। इका द्वारा प्रभु का करे? प्रभु अपने के रहस्य अपन पर कहे, ये दुनिया के रहस्य के बारे कहे, हम जीवन के रहस्य के बारे प्रकट करे। विशेषतः प्रभु अपने के प्रकट करे और प्रभु के द्वारा का कहे हो जाए, जे प्रभु हम के वार्तालाप करें, अपने के दे देवे ना और उनका द्वारा हम के से संपर्क स्थापन करे हो जाए, जे व्यवस्था स्थापना, एक रिलेशनशिप, जहां मैं प्रभु के वचन के सुनी, ओकरे नहीं समझी, लेकिन जितना हमने ओकर पर गहराई चिंता करा, हमरे उतना प्रभु के पास से जाएगा, उतना ही ओकर के संबंध बढ़ेला। एक दिन ऐसे हो जाए, वह डायलॉग में हमरे मन धीरे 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 हमरे प्रभु संगे मिलन हो जाएगा और उस समय हमरे मन प्रभु के वचन के पूर्ण रूप से हमरे मन बुझे पाले। उतना तक प्रभु के वचन के सुने और उतना तक प्रभु संगे संबंध जोड़े लगे कि प्रभु के वचन का के संबंध जोड़े, प्रभु के एक होए, प्रभु संगे मिलन होए के यही के प्रभु के वचन कोनो ना लगे। प्रभु संगे कैसे हमरे मन एक बन जाओ, कारण कि प्रभु अपने के प्रकट, अपने के दे देवे, एक संबंध के प्रकट कराता है। हमार धर्म का है? ये क्रिश्चियन धर्म जे कहिला, ये कोनो ना लगी, ये के प्रभु अपने के देवे ना एक डायलॉग, एक कम्युनिकेशन, एक प्रभु हमने के देवे ना और हमने प्रभु से करे एक जीवंत रिलेशनशिप, जीवित रिलेशनशिप देते, जहां हमने प्रभु के जीला के संगे एक जीवित एक संपर्क के उके प्रकट करेला और ओकर शब्द हमरे मन के के देवेला। जे कोनो कहीं है, जे कोनो संस्कार मन है, जे कोनो है, ई सब प्रभु के वचन, जहां हमरे मन एक संपर्क, एक जीवित के संपर्क, जहां हमरे प्रभु में जिएला, प्रभु हमर में जिएला, उकर लगे ई शब्द सुने के लगे हवे हमरे मन के मन ध्यान। सबसे प्रथम बुलावा सुने और पढ़े, जाने, जिज्ञासा और हमने जितना जिज्ञासा जना, प्रभु संगे संबंध, हमर संपर्क उतने ही बढ़ी, उतना रहस्य, प्रभु के रहस्य के जाने पर, प्रभु के हृदय के जाने पर, प्रभु के जाने पर और प्रभु के रहस्य में धीरे धीरे न केवल हमारा जीवन करे, भविष्य के बारे में जाने पर, बहुत कोनो कहे खोजे प्रकट करें, हम पूरा दुनिया के बारे जाने पर। कि प्रभु सब कोनो काहे खोजे सब कोनो, कारण कि प्रभु कहे, मैं तोहरे मन के मित्र कहियो। जेकर मैं आवाज सुइन हो, सब करे तोहरे मन के सुनात हो और सुनाबो, ओकर में तोहरे मन सुनबा और सब कोनो बुझ पाबो। तो आइज प्रभु हमरे मन के इस संपर्क में, संबंध जोड़े में, जहां हमरे मन एक बनेला, जितना हमरे मन प्रभु के सुना, ये है कि प्रभु के वचन जहां हमरे के दे देवे, वो प्रभु के जीवित ईश्वर है। का ये वचन कोनो ना लगे, प्रभु के जीवित ईश्वर है। का वो वचन शब्द ना लगी, वो शब्द ईश्वर है। का और वो शब्द जहां ईश्वर खुद उपस्थित होके हमर संगे मिलित हो, एक हो जना उस संबंध के जोड़े। तो प्रभु के वचन के सुने पढ़े, ये हमर लगे एक न्योता है। तो का प्रभु जैसे ई सब बात के हमरे के बुलावा देवे थे, का हमरे मन कठोर बना, का हमरे मन धीरा बना, का तू दूसरे तरफ चल जा? नहीं, प्रभु हमरे के कहे, हमरे चलो रेस्पॉन्ड करा, ओके प्रत्युत्तर देवा। हमर जीवन जैसे पुराना नियम में एखन तक आदमी नहीं सुने, एक हमरे मन कम से कम इस समय में हमरे मन ओके प्रत्युत्तर देवा सुने में। और माँ यो आई मन कैसे सुनना है? हमरे मन पढ़े लुकास के सुसमाचार में अध्याय 2 पद संख्या 19 में और अध्याय 2 पद संख्या 51 में कहे, प्रभु वो सब कोनो बात के अपन हृदय में रखलक, मनन चिंतन करलक और साइलेंट में एकदम अपन हृदय के अंतरात्मा में ओकर पे ध्यान करते रहलक और ओकर पे विचार करते रहलक और उनके सब खान कहलक, रौरे के वचन मोर जीवन में पूरा हो। जैसे कि ओकर ईश्वर के वचन शब्द बनी, प्रभु के वचन हमार जीवन में शब्द, वो वचन शब्द हमारे में जीवन दे धारण करे, शब्द दे धारण करना है। उसने हमार लेकिन सबसे बड़का यह परमेश्वर के वचन गिफ्ट है कि हमार में उस शब्द दे धारण करे, हमें ईश्वर के शब्द बन जाओ। और मैं जैसे पढ़ा द्वितीय कोरिन्थियन में अध्याय 3, मैं के रोरे मन से पढ़ दबो, रोरे मन सुना बहुत गहराई से। संत पौलुस हमरे मन के का कह खोजे, दूसरा पाठ कोरिन्थियन मन के मन अध्याय 3 पद संख्या 1 से 3 के पढ़ा। क्या हम फिर अपनी प्रशंसा करने लगे? क्या कुछ अन्य लोगों की तरह यह हमारे लिए आवश्यक है कि हम आपको सिफारिश पत्र दिखाएं या आपसे मांगे? आप लोग तो हैं, क्या कहे, दुई में कहे, आप लोग तो हैं हमारा पत्र, जो हमारे हृदय पर अंकित रहता है और जिसे सब लोग देख और पढ़ सकते हैं। आप लोग उस पत्र हैं, जीवन के पत्र, जो दूसरे लोग देखते हैं और पढ़ सकते हैं। आप लोग निश्चय ही मसीह का वह पत्र है, मसीह का शब्द है आप लोग, जिसे इन्होंने हमसे लिखवाया है। वह पत्र स्याही से नहीं, बल्कि जीवन ईश्वर के आत्मा से, पत्थर की पट्टियों पर नहीं, बल्कि मानव की हृदय की पट्टियों पर लिखा हुआ है। कितना सुंदर बात! हमरे ईश्वर के पत्र की, शब्द की, जे हमार में परमेश्वर अपन आत्मा के द्वारा हमारे हृदय में अपने शब्द के रचित के दहन करें कि हमर जीवन में उस शब्द दे धार के लोग के जीला उपजे, आदमी मन देखे ना और आदमी मन के पढ़े पढ़ना। तो प्रभु के यही इच्छा है कि जे प्रभु के वचन सुने, वो प्रभु उकर में जिए ना। जैसे कि हमने मन पढ़ा निर्गमन ग्रंथ में अध्याय 19 पद संख्या 5 में हुआ का है, यदि तुम लोग मेरे बात सुनोगे। हमरे मन पढ़ा निर्गमन ग्रंथ अध्याय 19 5 में पढ़ा। यह लिखा चाहिए, यदि तुम मेरी बात मानोगे और मेरे विधान के अनुसार चलोगे, तो तो तुम सब राष्ट्रों में मेरी अपना प्रजा बनोगे, क्योंकि समस्त पृथ्वी मेरी है। तुम मेरे लिए याजकों का राजवंश, पवित्र राष्ट्र बन जाओगे। यानी कि यदि हम प्रभु के वचन सुना, हमें प्रभु के वचन सुना, प्रभु के प्रजा बना। इसने हमने लेवी मन के ग्रंथ में पढ़ा, अध्याय 26 पद संख्या 11 में, कि प्रभु हमर में निवास करेंगे यदि हमने मनो के सुना, उकर वचन हमर में रही और प्रभु हमर में जिए ना। और उसे निर्गमन अध्याय 29 पद संख्या 46 और 45 46 में पढ़ा, यदि तोहरे मन मोर गोई के सुना और मैं तोहरे एहे लगिन बनलाई हो इज़राइल से कि मिस्र देश से निकलाई के, जेकर से तोहरे मन के बीच में मैं निवास करबो, तोहरे मन मोर व्यक्ति बन, मैं तोहरे ईश्वर हबो और तोहरे मन मोर प्रजा होगा। एहे संपर्क ईश्वर के प्रजा बने, ईश्वर हमरे हमरे ईश्वर के प्रजा, चुने हुए प्रजा बना और ईश्वर हमारे ईश्वर होवाई, जेके हमरे मन ड्यूट्रोनॉमी में भी पढ़ा, विधि विधान अध्याय 7 में पद संख्या 7 में है पढ़ा कि वो हमरे मन के चुन है, हमरे मन का प्रजा है। भिन्न भिन्न समय में इसने हमारे संपर्क के बारे हमरे मन के कहेंगे, प्रभु हमर में निवास करे खोजन, हमरे उकर में निवास करे खोजन। हमरे मन जोहन के सुसमाचार में पढ़ा, अध्याय 14 पद संख्या 23 में कहा, यदि तुम मुझे प्यार करते हो, मेरी शिक्षा तुम में बनी रहती है, तो मेरे पिता और मैं आऊंगा और तुम्हारे में निवास करेंगे। यानी कि प्रभु हमारे में निवास करेंगे, हम प्रभु में निवास और प्रभु हमारे में निवास करेंगे। यानी कि ये संपर्क, ईश्वर के वचन शिक्षा हमारे में रही और प्रभु के व्यक्ति बनेला, उकर प्रजा बनेला और हमरे मन के प्रभु अपनाए ना। बहुत बार प्रभु कहे ना, हमरे मन के कहे, तोहरे मन मोर प्रजा है कर निजी याद के गोष्ठी, पवित्र जाति। यह प्रकार जे उकर गोइट के सुने ना। तो चलो, आइज जे प्रभु न्योता देवा था, हमरे मन के सुने के लगे, उकर वचन के ग्रहण करे के लगे, इस संबंध में प्रवेश करे के लगे। इस संबंध प्रभु हमरे मन के उकर संगे रहे और उकर संगे जिए के संबंध। तो प्रभु बहुत कोनो काय हो जाना, हमरे उके बखान कर ले हो, हमरे मन के सिरा नहीं पड़ा। मैं कई ठो बात मन के विशेष गहराई से और मन से प्रकट करे खोजन कि प्रभु हम मन में जीवित रह के वो प्रभु महान कार्य के वो आगे बढ़े खोजना रौरे कर प्रचार करे, संदेश, एक मिशनरी बने पड़े कोई शब्द के। तो आई इस शब्द हमार में का करेला? इस शब्द हमार में जे आही, वो शब्द इतना पावरफुल है कि, इतना शक्तिशाली है कि जेकर द्वारा हमने सुनी, प्रभु बहुत कोनो कार्य करना है, चंगाई करना है शब्द के मारे और सृष्टि करना है शब्द के द्वारा और शब्द के द्वारा बहुत कोनो संपन्न करना है। वही शब्द के द्वारा अपन लोगों और अपने शरीर के द्वारा। यह शब्द आइज हमार में, यह शब्द के द्वारा हमरे मन के हो अचराज काम करे हो जाना और हमारे बीच में आइज करवाए। यदि हमरे मन उकर गोई के सुना, तो प्रभु के अचराज काम, प्रभु को हम चिन्ह चमत्कार रौरे मन सुने परब और रौरे मन के जीवन में प्रकट होगी। सबसे प्रथम एक, यदि प्रभु के वचन के सुना। दूसरा, इब्रानियों के बारे में पढ़ा, अध्याय 6 पद संख्या 16 में, कि प्रभु के वचन दो धारी तलवार के सदृश है जे हमार हृदय में जे कोनो आदमी के प्रकट करेला, बताएला, हमरे मन के एवैल्यूएशन करे लगे की शक्ति देवेला। और ये शब्द हमरे मन के का करेला? प्रभु के वचन के आधारित जीवन के परखे के लगे वो हमरे मन के मदद करेला, हमरे मन के सहायता करेला। और ये वचन हमरे मन के सोचे विचार करे के लगे हमरे मन के वो कृपा देवेला। और वही शब्द जेकर हमरे मन पढ़िला, वो शब्द बहुत कार्य करके आवेला, बिना कार्य करके नहीं घुरेला प्रभु के वचन। जैसे कि राहुल मैंने पढ़ा ईसाईस के नबी के ग्रंथ में, अध्याय 55 पद संख्या 10 और 11 में, जैसे कि शीत पानी और वर्षा आवेला और धन जमीन के नी भिगाए के नी घुरेला, उसने प्रभु के वचन जेकन आवेला। वो अवश्य ही ओकर फल उत्पन्न करेला और फल प्रभु जिसने ही उत्पन्न कर पाए, जे फल रौरे मन के में 60 गुना कि 100 गुना, 60 गुना, 30 गुना परी। जेकरे हमरे मन पढ़िला मत्थी के सुसमाचार में अध्याय 13 में, बिहीन बुनैया के लिए में दृष्टांत में, वो फल उत्पन्न करेला, जीवन ईश्वर के राज के फल, वही शब्द। लेकिन जे नहीं सुनेला, सुनो एखान, जे नहीं सुनेला, मैं पैदमो कर परिणाम का होएला। अध्याय योहन के सुसमाचार में अध्याय 12, पद संख्या 47 और 48 में लिखा चाहिए विस्तृत से क्या करें। 47, यदि कोई मेरी शिक्षा सुनकर उस पर नहीं चलता है, तो मैं उसे दोषी नहीं ठहराता हूं, क्योंकि मैं संसार को दोषी ठहराने नहीं, संसार का उद्धार करने आया हूं। जो मेरा तिरस्कार करता है और मेरी शिक्षा ग्रहण करने से इनकार करता है, वह अवश्य ही दोषी ठहराया जाएगा। जो शिक्षा मैंने दी है, वही उसे अंतिम दिन दोषी ठहरा देगा। प्रभु के वचन ही है कि रौरे मन सुना कि नहीं सुना, कि प्रभु ग्रहण करा या कि प्रभु के वचन शिक्षा के द्वारा नहीं चला, प्रभु के वचन हमरे मन के पुरस्कार देवी, आनंद जीवन देवी, नहीं तो हम प्रभु के वचन हमरे मन की दोषी ठहराई, कारण के प्रभु हमरे के शिक्षा दी। और संत पेत्रुस का काम है प्रभु हमरे यीशु ख्रीष्ट का है। जेखन प्रभु यीशु ख्रीष्ट शिक्षा देला अपन जीवन के वो गतर और लहू के बारे में, मोर मोर शरीर के देबो तोहर भोजन, लेकिन बहुत शिष्य मन चल गए है, तो वो खान यीशु ख्रीष्ट चेला मन के कहा का तोहरे हो चल जाबा? तो संत पतरस का कहे, प्रभु, हमरे के कठिन जा रौरे किन है तो आनंद जीवन के वचन है। तो यह कि आनंद जीवन के वचन प्रभु की नहीं, तो हमरे के कठिन जा। यह के बारे हमरे मन पढ़े पढ़े प्रभु यीशु ख्रीष्ट हो कहे, जेकर शैतान के परीक्षा करें कि प्रभु कि मनुष्य केवल रोटी से ही नहीं जीता है, मरे ईश्वर से मुख से निकलने वाले हर शब्द से जीता है। जी के हमरा विधि विवरण ग्रंथ के में पढ़े अध्याय 8, पद संख्या 33 में प्राप्ति। विधि विवरण ग्रंथ अध्याय 8, पद संख्या 3 में कहा, वहां लिखल जाए, इसराइली मन के ईश्वर मरुभूमि में एहे लगी 40 तक तक डहर ही खाला का लगी उमन के हृदय में काहे कि कोई जाने और यह जाने कि मनुष्य केवल रोटी से ही नहीं जीता है, परंतु ईश्वर के मुख से निकलने वाले हर शब्द से जीता है। यह शिक्षा देवे लगे, यानी कि प्रभु के वचन हमरे मन के जीवन देवेला। और ये हमरे योहन के सुसमाचार में कहे, उस शब्द जे प्रभु रहा है, जेका द्वारा सब कोनो सृष्टि, वो मनुष्य के जीवन रहे, वो जीवित रहे, जीवन है कि यानी कि ये ईश्वर के वचन का है क्या हमारे लिए जीवन है कि परमेश्वर जीवन है क्या और है जीवन हमरे मन के रहे और इस जीवन के ग्रहण करा या जीवन के नहीं करा, ये हमारे ऊपर निर्भर करेला। और इकर आधारित प्रभु हमरे मन के कहें, मत्थी के सुसमाचार में का कहें, अध्याय 7, पद संख्या 24 से 27 में का कहें, ये यदि ये शब्द तो मन ग्रहण करबा, ओकर जैसे जीवा तो है मन वो घर जैसन होगा, जे घर पत्थर में बनल दियल जाए, तोहर जीवन में कोनो नहीं होगी। तोहर घर, तोहरी जितना है जिंदगी के, तोहर जवानी के जितना समस्या मन अभी, ऊ के करहो हिला के नहीं पाई हो। तोहर घर ये शब्द के द्वारा बहीने चट्टान के द्वारा जो प्रभु ने पाई, ई शब्द तोहर मन के नी गिरई, नी ढाई। जितना समस्या होगी, जितना ही आंधी दुखा जीवन में ही तोहरे मन के प्रतिकूल में जो कोनो होई, तोहर विरोध में क्या न्याय अत्याचार होई, तोहरे मन ठड़ाई करवा। प्रभु यीशु ख्रीस्त का इस शब्द के द्वारा तोहर घर में तोहर दृष्टि के तोहर जीवन के बनावा। यदि नी करवा, तोहरे मन हैर जबा, टूट जबा और तोहरे मन सर्वनाश हो जबा, प्रभु कहे। और यह हो शिक्षा दे, यदि तोहरे मन ये वचन के सुनबा और ये वचन के पालन करबा, तोहरे मन होबा मोर परिवार के सदस्य, तोहरे मन होबा मोर भाई, मोर बहिन, मोर आयो, जैसे कि हमने मन मार्कुस के सुसमाचार में पढ़ा। अध्याय 3, पद संख्या 35 में पढ़ा, 31 से 35 में पढ़ा, हुआ स्पष्ट रूप से के मन हमरे मन प्रभु के सदस्य बने, स्वर्ग राज के सदस्य बन जाए। यही के प्रभु के वचन हमरे मन की देवेला। तो आइज प्रभु हमरे मन के न्योता देवे, विशेष कर प्रभु के वचन के द्वारा हमार जीवन के बनाए लगे। जे वचन ग्रहण करे, उस शब्द देह धारण करे, हमर में जीवे, प्रभु हमर में जिए और हमें संपर्क के बढ़ाएगा। यही के ईश्वर के वचन के मतलब। और इकर लगे मैं रौरे मन के बुलावा देव, न केवल आई जी दिनों में रौरे मन के बुलावा देवल। इके पढ़ा, ये बाइबल, ईश्वर के वचन, जीवन वचन, जे प्रभु है, जे प्रभु यीशु ख्रीस्त है, जे शरीर धारण करके क्रूस में मरला है, एक जीवित ईश्वर है। तो इके वचन के पढ़ा। और ईश्वर के वचन कहाँ दिया जाए? हमारे जीवन के कहानी में, जे परंपरा में प्रभु देते हैं, कहते हैं, जीवन के हर घटना में, मुक्ति के इतिहास में, कलिसिया में, कलिसिया के जीवन में, कलिसिया के विश्वास के जीवन में प्रभु अपन वचन के देते हैं। और प्रभु हम आज हमारे जीवन में भिन्न भिन्न घटनाओं के द्वारा हमरे मन के कहते हैं, चलो हमरे मन को कौन हमें निर्जन स्थान में, एकांत में प्रभु जाए, प्रभु संगे जाए, विनती करके लगे। कारण कि प्रभु के वचन के सुनने के लिए, ये ईश्वर के वचन के सुनने के लिए उसने ही हमरे मन सुना। अब्राहम सुनला, जितना बड़े बड़े साल मन सुनला। एखन रौरे मन से मैं आग्रह करता हूं, रौरे मन एखन सुना, प्रभु के निर्वाचित जनता बना, प्रभु के चुने हुए प्रजा बना और रौरे मन यूथ बना, रौरे मन मिशनरी बना। यदि वचन रहे, रौरे मन मिशनरी बना और रजोई वचन के दे के जाओ, सबका लगे आशीष भर के जाओ। इका द्वारा रचित चमत्कार करे परब, इका द्वारा रौरे ढाढ़स देव परब, सांत्वना दे परब, प्रभु के उपस्थिति के देवक परब, यदि रौरे के वचन आही होरे। और जेखन ई वचन के रौरे मन खुद सुनाई शुरू करना, वो बोले का होए? जेखन वचन का प्रचार करे, पवित्र आत्मा खुद अपने हो ले जाना वैर जाए। जैसे कि हमने मन पढ़ा प्रेरित मन कर कार्य में, अध्याय 10, पद के 44 में, जेखन पतरस प्रचार करे शुरू करला, गैर यहूदी मन के हो, कम से कम वो मन के प्रचार करे कर, वो खन पवित्र आत्मा हो देख कर और भरपूर हो जाए और वो मन के रूप में पवित्र आत्मा के ज्योति इन ज्योत बह जाए। उसने ही जेखन प्रचार करे, प्रभु के वचन के सुने पड़े, तो हमरे मन प्रभु पवित्र आत्मा के रहो विशेष हमरे मन कृपा मांगा। सब सुनो, सब को हमरे मन पूछे के नहीं पड़े, लेकिन हमरे मन सब को ना प्रभु के पास से जाए पर और पवित्र आत्मा की कृपा द्वारा हमरे मन बुझे पर। इकर लेकिन प्रभु हमरे मन के सहायक दे हैं। के सहायक है? पवित्र आत्मा के सहायक दे हैं और पवित्र आत्मा हमरे मन के बताएगा का ईश्वर के वचन के महत्व को आएगा। हमरे और मन पढ़ा, जोहन के सुसमाचार, अध्याय 16, पद के 26 में पढ़ा कि तोहरे मन एखान जे कोनो मैं कहा तो के बुझे के नहीं पड़ा, लेकिन जे सहायक अभी वो तोहरे मन के बुझाई सो कोनो। और तोहरे मन पढ़ा, 15 अध्याय, जोहन के सुसमाचार के अध्याय 15, पद के 26 में कर कि वो सत्य की ओर ले जाए और सो कोनो के सिखाई, वो सत्य काहे के बुझाई। और वही कर रौरन का जोहन के सुसमाचार, अध्याय 16, पद संख्या 13 में पढ़ा, वह पवित्र आत्मा सो कोनो के तोहरे मन के बताई, रहस्य के बताई। तो चलो हमने उन पवित्र आत्मा के विशेष कृपा के मंगा, वो पवित्र आत्मा हमने को बुझावाए, वो रहस्य के बुझावाए, जे रहस्य प्रभु प्रकट कराता है और प्रकट गई है अपन बेटा के द्वारा। और जे कोनो नहीं समझे पड़ा, जे हमरे मन बुझे नहीं पड़ा, आयो मानिए, लेकिन वो मन के ऊपर ध्यान करा, ओकर ऊपर चिंतन करा, मनन करा गहराई से। प्रभु अपने के नहीं छिपाई, अपने के दूर नहीं करे, हमारे से दूर नहीं भागे। ये प्रयत्न करे, जे कोशिश करे, जे प्रभु के पास से जाके मनन चिंतन करे, प्रभु कर पास से और नजदीक आवे, उके समझाएं, उके बुझाएं। उसने हमने मन आयो माने लेकिन सो कोनो के हृदय में रखा, बुझे, लेकिन सोखन मेडिटेशन, एकांत में रह के बुझा। और ये हम मन लगे ना लगे, रौरे मन लगे नहीं कि, कारण कि रौरे मन इनका द्वारा जीवन प्राप्त करा, न केवल आई। कारण कि ईश्वर के रहस्य है, बुझे के पारे रहस्य जितना ही मनुष्य लिमिटेड है कि हमने बुझे नहीं पारा। जैसे कि संत योहान का अध्याय होकर, योहान के सुसमाचार, अध्याय 20, पद संख्या 30 में लगे, ये दुनिया में यदि हमने यीशु के ख्रीस्त के वचन के बारे लिखा कि दुनिया में किताब इतना लिखा जाए कि वो हमारे मन की किताब भय के दुनिया में, लेकिन ईश्वर के वचन के हमारे मन। ओकर पूरा वचन के लिखे के नहीं पड़ा। इतना गहराई है, उतना रहस्यमय है, उतना प्रभु के वचन के महत्वपूर्ण अर्थ है कि उतना रहस्य पूरा हमरे मन जितना किताब लिखले हो, ओके प्रकट करे के नहीं पड़ा कि हमरे मन ओकर के पूछे पड़ा। तो आइज मैं और मन के यह न्योता देवा कि इस साल यूथ डे मनाब। युवा हमरे भविष्य रौरे मन के देखे खोजिला। कलिसिया रौरे मन के भविष्य देखे। रौरे मन मिशनरी बना। यदि रौरे मन वचन के रौरे हृदय में रही और जाई, यदि नी सुनी और नी सुने खोजे, शायद प्रभु हमरे मन के कहे ना कि जे पुराना नियम में कहते हैं, कठोर हृदय, जे स्टिफ नेक पीपल, जे तोहरे मन नहीं सुन लाए, यीशु क्रिस्त के समय में नहीं सुन लाए, एखान तक नहीं सुनते हैं। और यदि हमरे मन नहीं सुना प्रभु के वचन, विश्वास नहीं अभी ना विश्वास हमरे मन पड़ी। जैसे कि रोमी मन के ग्रंथ में पढ़ा, रोमी के चिट्ठी में अध्याय 10 पद के 17 में लिखा का लिखा है कि विश्वास का में आवे? विश्वास सुनने के में आवे, ईश्वर के वचन के सुने के में। यदि नहीं सुना, विश्वास नहीं आवे। ना प्रभु में विश्वास करब, ना स्वर्ग में विश्वास करब, नहीं हमरे मन प्रभु के महान रहस्य मुक्ति योजना में विश्वास करब। वो कल प्रभु के वचन सुना, सुना में विश्वास हुई और विश्वास वाले हमने मन का प्रचार करे पड़ा। परमेश्वर इस शब्द के द्वारा रौरे मन के आशीष दो। आयो मरे हमने उनके सहायता दो। पवित्र आत्मा हमारे जोत देवो, बुझे लगे शक्ति और सामर्थ्य हो। प्रभु यीशु क्रिस्त जे शब्द है, हमारे जीवन में जीवित हो। जैसे कि संत पौलुस कहे ना, मोह एखन नी जीवन, जे जीवन में जियत हो, उहे के प्रभु यीशु क्रिस्त जीवे, जे क्रूसित प्रभु यीशु क्रिस्त मौत में जियला। ई हमरे मन करे पर और ओकर वह जीवन के जिए पर। जैसे कि गलतिया मन के अध्याय 2 पद संख्या 19 और 20 में हमरे मन पढ़ेगा। ई सार्थक हमार जीवन में हो, जे सार्थक संत पौलुस कहना है, मोर में प्रभु जिए ना, प्रभु ख्रीस्त जीवित है। हमार जीवन में प्रभु यीशु ख्रीस्त जीवित है और मुक्ति के कार्य रौरे के द्वारा, रौरे के जीवन में और दोसर के जीवन में रौरे के द्वारा प्रभु संपन्न करते हैं। शुभकामना देवत हूँ यूथ डे लगे और ये तैयारी में, जिसमें कि ये आध्यात्मिक यात्रा में ईश्वर के वचन सुनते हुए रौरे मन ये यात्रा, आध्यात्मिक यात्रा, प्रभु संगे यात्रा और ये तैयारी के अच्छा से करे पर मोर परमेश्वर और उनके आशीर्वाद। पिता, पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई होगी। जैसो आदि में थी, अब अनंत सदा रहेंगी। आमीन।